सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सचिवालय के कैलन औचक निरीक्षण। कैकन मंत्री अफसर भेटैलन गैर हाजिर। आउ तो आउ शिक्षक सभे पर नकेल कसे वाला विभाग के शिक्षा मंत्री लेट लतीफ हलन। वहीदा रहमान के भेटायत ई बच्छर के दादा साहेब फाल्के पुरस्कार। सासाराम, औरंगाबाद, किशनगंज, जमुई, मुंगेर आउ शिवहर में डीएम बदल देल गेलन। चंद्रयान 3 के लैंडर और रोवर नींद से अबले न जागल। एनआईए एक साथे देश में 51 जगह पर कर रहल है छापेमारी। पीलीभीत में एगो बाघ आयल और सबके सामने एगो आदमी के उठा के लेले चल गेल। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के पांचवा बेर ईडी कैलक है समन जारी। खुसरूपुर में दलित महिला के निर्वस्त्र करके पीटे वाला आरोपी प्रमोद सिंह के पुलिस कर लेला गिरफ्तार। इराक में शादी समारोह में लगल आग, जेकरा में 100 से बेसी आदमी के हो गेल मौत, तब 150 से बेसी आदमी झुलस गेला। पाकिस्तानी पीएम इमरान खान के आदियाला जेल भेजल गेल। आर्मेनिया में विस्फोट होल, जेकरा में 20 आदमी के है मौत के खबर। इथोपिया में भूख से 1329 आदमी के मौत के है अनुमान। गया जी में कल होए पितरपक्ष मेला के भव्य उद्घाटन। गया नगर निगम के सफाई कर्मी सभे डेल्हा थाना प्रभारी के निलंबित करे लेल स्टेशन पर कैलन प्रदर्शन। शहर में सफाई काम के भी कैलन है बहिष्कार। उन्हें डिप्टी मेयर चिंता देवी लगौलन गंभीर आरोप, कहलन कि उनकरा सभ्य कोई उड़ावा है मजाक। पितरपक्ष मेला में मध्य प्रदेश से गया जिले चलावल जाए स्पेशल ट्रेन। और अब कुछ खेल के समाचार। एशियाड में भारत 41 बच्छर बाद घोड़सवारी में जीतल सोना। वो अभी छठा नंबर पर है, तब चीन नंबर 1 पर चल रहा है। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसरा का वनडे मैच आज। एशियाड के हॉकी में भारत सिंगापुर के 16-1 से हरा दिला। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।